नाज़रीन गढ़ी यासीन कव्हां खे आम ख़बर पिया ॾियूं त MP मरहूम आगा सिराज खान दुरानी जे विछोड़े बैदि ख़ाली थियल सीट PS नव गढ़ी यासीन ते ज़मीनी चूंडावाले खां उमेदवारनि पारां जमा थियल फारमनि जी अॼु RO ऑफिस में छंडछाण थी गुज़री। इन सिलसिले में PP अॻुवाण सरदार ज़ुल्फ़िकार खान कमारियो ऐं संदन जो नीगर बिशारत अली खान कमारियो पंहिंजे वकील मोहम्मद अली मेमन, रहम अली अबड़ो ऐं पार्टी वर्करनि तोड़े हमदर्दनि सां गॾु वॾे काफ़िले जी सूरत में RO ऑफिस गढ़ी यासीन पहुतो, जिते स्क्रूटनीअ बैदि RO ॿिन्ही अॻुवाणनि जा फारम बहाल करे छॾिया। फारम बहाल थियण खां पोइ वर्करनि तोड़े हमदर्दनि ख़ुशीअ विचां हिक ॿिए खे भाकुर पाए मुबारकूं ॾिनियूं। उन मौक़े ते मदईजी टाउन जो चेयरमैन सरदार दादा नजफ़ अली खान कमारियो, अॻूणो ज़िलई वाइस चेयरमैन अमीर अली कमारियो, अॻूणो ज़िलई नायब नाज़िम तक़ीअबाज़ कमारियो, अली मुराद कमारियो, सैयद अब्दुल कादिर शाह अमरोटी, मुक़द्दम मोहम्मद मुराद जाफ़री, ज़फ़र खान जाफ़री, ग़ुलाम अब्बास मरखियाणी, गुलज़ार खान बेहड़, एजाज़ अली शाह मशवाणी, अलवदायो ख़ैर ऐं ॿिया गॾु हुया।